से बाबा चला लई होने। आजू दिन चला लई ने हो से बकिया सुरजागन बजा रहुने। आय हरिया हो चला लई होने आजू दिन चला लई ने हो से बकिया अपन बाजार होने। आय से बक चला लई होने आजू दिन चला लई ने हो से बकिया अपन बाजार होने। हरिया हो झुमलैयने। अजुदिन झुमलैयने हो भैया हरि जी सुजागन बजा रहे। हरिया हो चला लई होने आजू दिन चला लई ने हो से बकिया अपन बाजार होने। हरिया झुमलैयने अजुदिन झुमलैयने हो से बाका लगन बजा रहे। हरिया हो चला लई होने आजू दिन चला लई ने हो से बकिया अपन बाजार होने। भाईजी अब हरिदास सुजागंज बाजार पहुंच गए ये। अब सबसे पहले सुजागंज बाजार का साफ करैये। झारुआ होला गाबै छै हरि जी सुजागंज हो बाजार राम हो। झाड़ू वाला गाम सेवा सुरजा गंजा बाजा आराम हो। झारुआ होला गाबै से बकिया। झाड़ू वाला गाम से भका हो। झारुआ होला गाबै से बकरी। झाड़ू वाला गाम से बकरी। सुजागंज बाजार हो, सिया राम हो हरे। हरि नाम बोल प्रेम से हो नारायण हरे। अरे बहारी रे तो हारी कालू जी, करै छै हो तैयारी हो। मोहारी सोहारी ने कालू हो कैला कही हो तैयारी हो। अरे बहारी सोहारी रे कालू जी, मोहारी सोहारी ने हरि जी। बहारी सोहारी हरि जी, मोहारी सोहारी ने हरि हो। करै छै हो तैयारी हो। हरि हो। सिया राम हरे। हरि नाम बोल प्रेम से हो नारायण हरे। भाईजी जी सर। बीच बाजार साफ भा गेलै भैया, अब गली कुची रह गेलै। जी। अरे गली कुची साफ करो यही हमारा काम है। हमारा काम है। गली कुची साफ करो यही हमारा काम है। गली कुची साफ करो यही हमारा काम है। यही हमारा काम है यही हमारा काम है। यही हमारा काम है कि यही हमारा काम है। यही हमारा काम है यही हमारा काम है। यही हमारा काम है कि यही हमारा काम है। गली कुची साफ करो यही हमारा काम है। गली कुची साफ करो हरिया मेरा नाम है। गली कुची साफ करो यही हमारा काम है। गली कुची साफ करो हरिया मेरा नाम है। हट चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हटके चलो बाबू साहब सेवक मेरा नाम है। हट चलो बाबू साहब कालू मेरा नाम हट के चलो बाबू भैया हमारा मेरा नाम है। जात कबारा छोट हो तारा कबारा मोट है। जात का बारा छोट हूँ तो बात का बारा मोट है। जात कबारा छोट हो तारा कबारा मोट है। जात का बारा छोट हूँ तो बात का बारा मोट है। हट के चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हट के चलो बाबू साहब सेवक मेरा नाम है। हट के चलो बाबू साहब हरि मेरा नाम है। हट के चलो बाबू साहब सेवक मेरा नाम है। हट के चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हट के चलो बाबू साहब सेवक मेरा नाम है। हट के चलो बाबू साहब सेवक मेरा नाम है। हट के चलो बाबू साहब सेवक मेरा नाम नाम है। हट के चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हट चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हट के चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हट चलो बाबू साहब हरिया मेरा नाम है। आइ बहुत देखै छौ पीछा पीछा तीरू टका रहल छौ, की बात छै? आ तोरा बोलल कहियो। के बजलकै ये? जे तब ने। तोरा पता हेतै नहि कि के बजलकै ये? घर में के छौ? तोरा पता नहि छौ कि घर में के ये? वएह बोलल कहियो। बड़ा जरूरी छ? बहुत जरूरी छै। हैं? बहुत जरूरी। बहुत जरूरी छ? हाँ। ठीक छै, चल। जब सूजागंज बाजार आबै छियै तऽ तीनों पीछा लागल की करे आबै छौ हो? वएह बजल के बोलबै ले। ठीक छै, चल जल्दी से। ठीक छै, चलो। चल। अत भागाले हो। बाबू सब ये भागाले हो, भागाले। ए हो चाला लैया से बाकाजी। ए हो चाला लैया अपना ये हे भवा। हे ये बाबू भैया सा हे भक्ति के आसुन भैया हेने लगेबै हेने। हे यौ सरकार, हे ये बाबू सब भागले यो चैबा। हे हो जैबै हो समा आज बाबा। हे हो जैबै हो अपना या हो ए बाबा। आए। जइबै हो। आहो जइबै हम अपना। या ना आ स्वामी। आँय? ई की भूख सेना बन गेलै? बताबह तोहर तोहर हरिणिया केहन छ जे बुझल दीप आ भूख। ओने से लोग कहीं पर पड़े। तेन लग एने से कहि रहिए। पत्ते लगाना चाहिए, एने से एक पर पड़े छै, ओते लगवाबियो स्वामी। हाँ हरिणिया। ई जे भद्दी के लोग के जमा करने छो, बढ़िया करे छ। से की बात भेलै? स्वामी। हाँ हरिणिया। आइ घर में चोर नहीं छो, ओकर चिंता नहीं छो, दारू पी के ये भद्दी में आबि के ड्रामा कर रहलो ये। हरिणिया, तोरा पता छ ने कि हरिदास के काम नित के कमाना आ नित के दारू पीना, तोरा पता छ ने? स्वामी। हाँ हरिणिया। स्वामी। हाँ। जल्दी से मरर बाबा के द्वार चलू, बांस मांग के काट के आगा में छठ दिवाली पर्व ये होली आवे वाला छे। हम बोला ने। जल्दी से स्वामी है। हाँ। मरर बाबा से बांस मांग लेबे, बांस काट के डगरा कोनिया बूझ के सूजागंज बाजार के जेबे। ठीक छे हरिणिया, चलो। स्वामी। हाँ हरिणिया। जल्दी से मरर बाबा के द्वार चलिए। ठीक छे चलो, एक बात कहै छियौ। हाँ। मरर बाबा के जाय से पहले दबिया की करलहो? दबिया तोरे सब तिहार के आदमी लागल। एना जे पतार बात नहीं करो, जे बात पूछे छो से बात करो, अलटल फटल बात नहीं करो। स्वामी। हाँ हरिणिया। या घर वाला मांग के लागल भोरे। जल्दी से दबिया मंगा ले। तू नहीं कह सकै छ। कह दो जल्दी से दबिया देता। तोरा भैंसुर भाव लागत की? ए हो दबिया ना कहियो हो। आ चला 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 हे स्वामी। मरा रहो तुम आ रहो। चलो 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 स्वामी। स्वामी। हाँ हरिणिया। जल्दी से मरर बाबा के द्वार चल। तू जेना जाय छो हो एना में बांस काट के नहीं घुस सकबो। तब केना जेबहो? एकदम सीधा सरपट्टा कर दहो। आए स्वामी। हाँ, जल्दी से हरिणिया। मरर बाबा के द्वार चलियो। ठीक छे चला। आ भागल यई। ए यई स्वामी। भागल ये। हाँ हे ये बाबू भैया अभी अहुआ भागल दे। ए हो जाई आई बा। ए हो जाई बे मारा रंग के हो। जय हो भूतभूतियो। ए हो जाई बे या हो ओ बाबा। ए स्वामी हाँ हरिनिया। या मरर बाबा के घर लागइए। मरर बाबा के घर यह छियै। आ, हाक दियो स्वामी। अब एते बड़ी रात में हाथ देले कहै छो, पता नहीं मरर जी कोनो भोज भात में लागल है तो। हाक दो। ठीक छै, हम आवाज लगाबै छियै। बताब, भोज भात के नाम लेला भूख से ना बढ़ी गेल। मरर जी हो। ए मरर जी। तोरा लखा नहीं छै की ए? मरर जी हो। हे ने बोले छै, की बात छियै? अच्छा अच्छा, एने आब। हाँ, की बात छियै? भाईजी, जब तोरा खोजे ले आबै छियै तऽ तोरा पॉकेटे में हाथ देखै छियै। तब की हमरा देखै छै चारो तरफ पैसा छै। भैया, सुतल रहो की? तोरा जरूरी की छै? ए हो भैया, तू गाम के मरर छो ने? हाँ। पता होना चाहिए कि अगर डोम धरकर हमरा दरवाजा पे लइए तो कौन जरूरी से लइए। हे हो भैया। हाँ। तू कोन काम से आयल छै? हे हो, तोरा पता नहीं छो? ना, हमरा पता नहीं छै। देख लो, 1 2 3 4। हे बल्ला, सब मिल के लेलो विचार आ? एक बात कह दे छिया। मतलब सब विचारिए के आयल हो? भैया, 4 गो बांस लेना छै, 4टा। 4 गो? हाँ भैया। बांस लेबो? हाँ भाईजी। तो पैसा छ ने, पैसा? फिर वह बात कर लो, फिर तू वह बात कर दलो हरिदास के साथ हैं? है ना, सुना। भैया। हाँ। गाम के मरर छो या पैसा के बात करे छो? पैसा बात अच्छा नहीं होय छो। पैसा छ तो बांस ले, नहीं छ तो नहीं ले। अगर पैसा के बात करे छो हाँ। तो हरिदास के कर्जा खा के तोहर बाप दादा मर। ए! अरे फिर एहन बाप। बात बोल नहीं सकै छो। तैना मत देह में आग ठुक दे। ये डोम धरकार के कर्जा हमर बाप का छै की? हे हो भैया, केना कहलो है, पीछा हुआ न कनिटा, तोहर हमरा डर है छै। फिर एहन बात नहीं बोलियो। हे हो भैया, कहो केना के कर्जा को हमर पॉकेट के टका नहीं लेलको ये? हाँ। हमरा पॉकेट के टका तोहर बाप दादा नहीं लेलको आज तक। ब्याह भेलो, श्राद्ध भेलो, कोई भी काज भेलो तो डगरा कोनिया चंगेरा सब चीज लेलको, लेकिन एगो टका कहियो नहीं देलको, सब बिना बांस कटेलको। मंगनी में कहू थोड़े देबो। एही लेल कहलिया कि हरिदास के कर्जा तोहर बाप दादा खा के मर गेलो। एने सुना। हाँ। क्या गो बांस कहला, 4 गो? 4टा बांस काटबे भाईजी। तो ठीक है, 4 गो बांस हम देबा, लेकिन पैसा तू काल दे दे। ठीक छै भैया, काल जरूर दे देबो। पैसा, हेलो, पैसा काल दे देबो ने? हाँ, काल दे देबो। तो है ना, सुना। हाँ। हमर नियम छै, हम मर्द के बांस काटे ले नहीं दै छियै। आबियो, बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। भैया, जब तू बांस काटे ला हमरा नहीं देबो तो आज तक समाज में देखलो कोई औरत बांस काटे? हमर नियम छै कि हम औरत के बांस दै छियै काटे ले। औरत के बांस काटे दे? हाँ। अगर मर्द बांस काटे छै तऽ बांस के बीट सूख जाइ छै। की हो, सहिए के नियम छै? हमरा नहि छै मालूम। क्यों, एकर नियम सही बात छियै? बांस तू औरते से कटवाबै छहो? हाँ, हम औरते से कटवाबै छी। एक तबे एकरा पूछो ने, तोर पुरखा आर तब तऽ बुझि गेलै, कहि दह। भाईजी। हाँ। एक बात कहै छियौ, ज्यादा बात कहबह तऽ देह में लागल लागै छै ने तोरा। तोहर ए कर्जा हो, तू समाज में कियो माय बहन के शादी देखलो कि नहीं देखलो? गाम के मरर छहो। हाँ, देखलिए। हे हो भैया, जय दिना जकरा बसकट्टी कहै छहो, देखले है भो कि जकर शादी होइया मात्र एक छो लगाबै छै भैया, बाकी मर्दे काटे छै। बोले वृंदावन बिहारी लाल की। भाईजी। हमरा संग में देख लो, 1 2 3 4। तेने सुना, कागो कला बांस? चार गो। चार छो में एक एक टा बांस कटि जेतौ, आ हे ई तो दुइये छो में काटि देतौ। तो ठीक छै ने, सुना, कागो चार गो बांस चाही ना? हाँ भैया। देख, तीन गो बीट छै हमरा। कोन बांस लेबह, चाब लेबह कि हरो? भैया, इहो टा एकरा ज्ञान नहीं छै कि डोम धरकार चाब हरद थोड़े काटैये। तब कोन काटैये? ए हो भैया, मकोड़ काटैये, जकरा मकला कहै छहो। ओ, मकोड़ चाही? हाँ। तो ठीक छै, मकोड़ के बीट याद वाला। मकोड़ के बीट याद छियै? याद छियौ? हाँ। देखा, तीन गो बीट छै। एक भेला, दू भेला, तीन भेला। ई तीनों बीट तोरे छियौ? तीनों बीट हमरे छियै। काटे कला कोई खटखट नहीं ने? मर मालिक हमे छियै, खटखट के करते? दरो दियाद के हिस्सा छौ? कोई दौड़ दियाद के हिस्सा नहीं। एही ले कहल गेलै बाबू, अपन हिस्सा डटि के ला, नहीं तऽ कुछ नहीं मिले वाला। की कहलो, हमर हिस्सा नहीं छै? आब हेबे फरियावा तो अपना बेटा से फरियावा। सुना, ओ हमर बाबू भेलै तऽ हमरा बेरा के देतै ने? हमर एगो बीट छै, दूगो वएह लए लिअ, एगो बीट हमर, ओहिमे नहि काटी ह। फरिया ला दुनू बापूत में पहले। है ना, सुनो। बाप मालिक की बेटा मालिक? हो तऽ बापे मालिक छै, लेकिन बेटा जब करबारी भए जाइए। तो बाप जब अभी जिंदा छै तो बेटा के कोनो जरूरी छै? तऽ बेटा के मुँह नहि छै खाय लए की? हाँ, बेटा के हिस्सा फरियावा खत्म। जल्दी से फरियावा, लेट भए रहलै ये। हमे कहलिए हमे मालिक छियै, बेटा नहीं छियै मालिक। ठीक छै, तऽ काटि लेबै ने भाईजी? हाँ। हमरा बीट में काटबह तऽ बुझि जाइह। आप बोलो। तो तू यहाँ बीच में काट लियो। भैया, ऐसा बीट में क्या निकल हो काटे ले? आइ बीच में नहीं काटी हो। ओहि बीच में हमरा दादा के जलेलकै ये, ओकर बाप के। वही वही बीच में हमर बाप के जललकै ये। नहीं बुझला, वही बीच में हमर बाप के बाप के जलेलकै ये। तोरा बापो के बाप के। एक बात सुन ले। अरे, भूत प्रेत के डर हरिदास के नहीं देखई हो। से हमें कह दिलियो। हे हो, तोरा पता छा कि डोम के आग से भैया श्मशान में लाश जले छै? पता छा ने? से वही घड़ी तू सोचबा, पकड़ता तो छोड़ता न। ठीक छै भैया, जाइयो, हम बांस काटि लेबै। ठीक से जाओ। हरिनिया। हाँ स्वामी। चलो, जल्दी से बांस काट के निकल जाइए। प्रियंका, बांस नहीं काटबो? काटबै नहीं ई तऽ। के सच छियै? आय? ई के छियै इस तोहर? भैया, कथी ले परिचय लेबो? नहीं नहीं, देखो, जानल बुझल रहे छै ने, कहियो काल एतै तऽ हमहूँ बुझबै जे फलना छियै। रिश्ता बनायल रहतै तऽ चाय चू दै में ठीक होइ छै। भैया, रिश्ता जकरा से बजबो, एहि दुनू से पूछ ले। तू नहीं बता सकै छह? हमे नहीं कह सकै छियै ई बात, यहाँ दुनू कह सकै। अरे, के लागै छै ई दुनू? पूछो ने एकरा, बता दहो। एकरा बता दो। हे हो, तू नहीं जाने छा, एकर हमे भेलिया बड़की साली। ई भेलै छोटकी साली। मझली। अरे तोरी, एगो कतऽ गेलै? उ सुगरी के बच्चा लावे लगे या। ठीक छै हरिनिया, चलो जल्दी से बांस काट लिए। जल्दी से। रे हो, भागा ले जे जाय बई हो बाबू भैया। जाई बई ना तीरथ हो बसबा। भागले में जाई बई हो बाबू भैया। आहो जय आजू सती इनने हो आहो जय बाबू भैया। ए हो दादा बारा, ए हो दादा बारा, मारा रे हो बाबू भैया। जाई महीना पीरहत के बसवा। अमने हो एहो भागले में भैया जी हो। आइयो एक भगले जान लो ये बाबू भैया। आहो जाना लान महाराज के बसवा। अरे हे आहे जुबिये जे गेलो बाबू से। एहो जुबिये जे, एहो जुबिये जे, के लियै हो बाबू भैया। जुमा लौन की रात बसवा। अमने हो एहो जुबिये में गेलै भैया हो। झुमिए में गेलिए हो बाबू भैया। आहो झुमलन बसा बसबा। अरे ने हो झुमिए में गेलिए भैया। आ आ ये ये हमारू नाम है स्वामी जी। आहे लागैया बासक मेहदी। इतने हे आहे जुमिए जे गेलो स्वामी हे। हाँ स्वामी। हाँ हरिणिया। बांस के बीच में हवा है बड़ा भयान बही। की भेलै?